असीं हाणे तव्हांजे साम्हूं पेश करण वारा आहियूं ॾाढो सुठो तव्हांखे उत्साह ॾियारींदड़ तव्हांजे मन में जुदा जुदा वीचार पैदा कंदड़ अहमदाबाद जे विजन एकेडमी जे तरफ़ां तव्हां ॿुधंदा ॾिसंदा ही हिकु नंढो चाहे चिटो जेको डायरेक्ट कयो आहे लिखियो ऐं डायरेक्ट कयो आहे हरेश ककवाणी साहब। असां सिंधियुनि लाइ इहा निहायत ई फ़ख्र जी ॻाल्हि आहे त भारत जी सभ्यता ऐं संस्कृतीअ जो विकास सिंधु नदीअ जे किनारे ते थियो। 5000 साल अॻु आर्य सिंधु नदीअ जे किनारे ते अची वसिया। संसार जे प्राचीन ग्रंथ चैन वेदनि जी रचना बि हिन पवित्र नदीअ जे किनारे ते ऋषियुनि मुनियुनि कई। मोहनजो दड़ो जी सिंधी सभ्यता संसार जी सभ खां प्राचीन सभ्यता करे लेखी वई। मूंखे फ़ख्रु आहे त मां अहिड़ी शानदार जानदार अनोखी ऐं आलीशान जातीअ जी संतान आहियां। मां सिंधी आहियां। ईअं त हर इंसान खे पंहिंजी ॿोलीअ पंहिंजी जातीअ पंहिंजी ज़मीन प्रांत या राष्ट्र लाइ मन में प्यार हूंदो इज़त हूंदी आहे। हू जित बि वेंदो आहे पंहिंजी जातीअ पंहिंजे राष्ट्र जा गुणगान ॻाईंदो आहे। महात्मा गांधी बि चयो आहे, मुझे ऐसे भारतवासी चाहिए जिन्हें अपनी कौम भाषा सभ्यता और संस्कृति के प्रति सम्मान है गर्व है। असांजी सिंधी जाति सुलह पसंद झेड़े झगड़े खां आजी छुआछूत ऐं ज़ात पात खां परे धर्मनिरपेक्ष सभिनी इंसाननि पशु पखियुनि जीव जंतुनि में बि हिकु ई ईश्वर पसींदड़ सूफ़ी ऐं सहनशीलता जो सबक सेखारींदड़ तूं ब्रह मां ब्रहा फ़लसफ़े वारी बहुगुणी जाति आहे। मां सिंधी आहियां ऐं सिंधी हुअण ते मूंखे नाज़ आहे। मुंहिंजी मातृभूमिअ सिंध में पोयनि 100 सालनि में केतिरा बदलाव केतिरा ई परिवर्तन आया। कॾहिं विदेशी आक्रमण, कॾहिं अंग्रेज़ी हुकूमत, कॾहिं मुस्लिम कल्चर जो असर त कॾहिं मिर्ख भाषा जा अत्याचार। इन हर बदलाव हर परिवर्तन खे सिंध मुंहुं ॾिनो। सो सिंधी अंडरस्टैंड्स चेंज। असीं सिंधी परिवर्तन जी भाषा सम्झूं था। असीं परिवर्तनशील आहियूं ऐं वक़्त सां असां पाण खे ठहकायो आहे। ऐं वरी बॉक्सिंग जे गेम जो हिकु नेम असां सिंधियुनि बख़ूबी सम्झी वरितो आहे त बॉक्सर भल किरी ज़मीन ते ढेर थी पवे पर हार तेसीं ताईं डिक्लेयर न थींदी आहे जेसीं ताईं हू वरी ज़मीन तां उथी न सघण जी हालत में हुजे। असां सिंधियुनि सिंध मथां थींदड़ तूफ़ान सठा आक्रमणनि जो सामनो कयो। कॾहिं हार बि खाधीसीं पर कंधु कीन झुकायोसीं, ना हिमत न थियासीं। छो जो सिंध जो जल असांजे शरीर में असांजी रग रग में असांजी आत्मा में समायल आहे। सन 1947 अगस्त महीने जी अध रात जॾहिं पूरी दुनिया निंड जे आगोश में हुई ऐं भारत पंहिंजे आज़ादीअ जे जश्न में जागी रहियो हो, तॾहिं सिंधी बेघर बणिजी पंहिंजी ज़मीन पंहिंजनि पाड़ुनि खां उखड़िजी हिकु दिशाहीन यात्रा जो मुसाफ़िर बणिजी अॻिते वधियो हो। वतन खां जुदा थी लॾींदा वञनि था यर पखी बाग पंहिंजो छॾींदा वञनि था वो छॾींदा वञनि था। सिंध मां लॾे अची हिंद में वसियल असां सिंधियुनि जेके दर्द सठा जिन मुश्किलातुनि जो सामनो कयो
भारत जे अलॻि अलॻि प्रांतनि में अनजान ज़मीन ते अपरिचित माण्हुनि जे दिलनि में पाण खे सेटल करण लाइ जेको संघर्ष कयो, उन संघर्ष सां असीं वधीक मज़बूत बणियासीं, बहितर जीवन जीअण लाइ वधीक आत्मिक बल प्राप्त कयोसीं। ऐं वरी इतिहास गवाह आहे त जेको संघर्षशील रहियो आहे तंहिंखे पंहिंजे वजूद जो को ख़तरो कोन रहियो आहे। पार्टीशन वक़्तु मां पंहिंजो घर, दुकान, ज़मीन जाइदाद सभु कुझु छॾे शरणार्थी बणिजी ख़ाली हथे भारत में आयुसि, पुरुषार्थी बणिजी पाण संभालियो ऐं अॼु परमार्थी बणिजी जी रहियो आहियां। मूं कॾहिं बि कंहिंजे साम्हूं हथ कोन फैलायो आहे। इन फ़ख़ुर, इन गौरव, इन नाज़ सां गॾु हिकु दुख बि मन खे सताए रहियो आहे। हिकु चिंता मूंखे बार बार बेचैन कंदी रहंदी आहे। मां सिंधी आहियां, पर मुंहिंजी सुञाणप गुजरात जे गरबे में, महाराष्ट्र जे गणपति उत्सव में, राजस्थान जे होलीअ में, पंजाब जे भांगड़ा में किथे गुम थी वई आहे। भारत जे भिन्न भिन्न भाषाउनि, वेस वॻनि, ॾिणनि वारनि में मुंहिंजो चहिरो, मुंहिंजी असलियत किथे विञाइजी वई आहे। मां न ॾिसण में सिंधी थो लॻां ऐं न वहिंवार में मां कंहिं बि कुंड खां सिंधी नथो लॻां। हा, मां जे पंहिंजी ॿोलीअ सिंधीअ में ॻाल्हाईंदुसि त पक ई पक सिंधी चवाइबुसि। इहा हिकु ॿोली आहे जा मूंखे पंहिंजी सुञाणप ॾेई सघे थी। इहा हिकु ॿोली आहे जा विश्व भर में टिड़ियल पखड़ियल सिंधियुनि खे जोड़े सघे थी। हा, पर मूंखे डपु आहे त पंहिंजी ज़मीन, पंहिंजे प्रांत विञाइण जो ग़म सिंधी अॼु भुलाए चुको आहे। छा हू पंहिंजी ॿोलीअ खां बि परे थींदो वेंदो? सिंधी त अॼु विश्ववासी बणिजी चुको आहे। भारत खां सवाइ केतिरनि ई मुल्कनि में थो वसे। अहिड़ा केतिरा ई प्रांत भारत में आहिनि, अहिड़ा केतिरा ई मुल्क विश्व में आहिनि जिते अवां उन्हनि सां कंहिं बि ॿोलीअ में ॻाल्हायो, हू जवाबु तव्हांखे पंहिंजी ॿोली फ्रेंच, चाइनीज़ या तमिल में ॾींदव। तव्हांखे हुननि खे सम्झणो हुजे, हुननि सां वहिंवार रखिणो हुजे त हुननि जी ॿोली सिखी अचो। ऐं हिते सिंधीअ सां सिंधीअ में ॻाल्हाइण जे बावजूदु जवाबु हिंदीअ में, अंग्रेज़ीअ में थो मिले। पंहिंजी ॿोलीअ लाइ ज़रा बि इज़त न, पंहिंजी जातीअ लाइ फ़ख़्र जो को अहसास ई न। सिंधी जंहिं प्रांत में वसे थो, उतां जी ॿोली, उतां जो कल्चर ॾाढी आसानीअ सां अपनाए थो। गुड एडेप्टेबिलिटी जो इहो गुण असांखे मदद बि करे थो ऐं इन गुण जे करे असांजी एक्सेप्टेबिलिटी वधी आहे। पर अफ़सोस, अॼु असीं पंहिंजे शाहकार वरसे जे करे न, अॼु असीं पंहिंजी शानदार संस्कृतीअ जे करे न, महज़ पैसे जी ताक़त ते सुञाता था वञूं। शायदि इन वरसे जी ॼाण असां लोकल माण्हुनि खे न ॾिनी आहे ऐं न ई वरी यंग जनरेशन खे। जाग सिंधी जाग नाहे, विल सुमण जी नाहे। जाग सिंधी जाग नाहे, विल सुमण जी नाहे। मम्मी, मैंने कहा ना मैं सिंधी नहीं बोलूंगी। अरे बेटा निकिता, तू भला सिंधी छो कोन ॻाल्हाईंदी आहे? नो, आई वोंट। निकिता, सिंधी असांजी मातृभाषा आहे। मातृभाषा मीन्स? अरे मदर टंग आहे। मदर टंग या फादर टंग, whatever it is, I will not speak. पुट, तू पंहिंजी मां खे प्यार करी थी कि न? Yes, I love my mother. त मिठड़ी, सिंधी बि असांजी मां आहे। पर पापा, you just tell me, सिंधी मेरे किस काम की और सिंधी बोलने से मेरा क्या फायदा? अरे मां खे प्यार करण में को फ़ाइदो या नुक़सान कोन ॾिसबो आहे। मां त मां आहे, उनखे रुगो प्यार करणो आहे।
That is okay, but निकिता असांखे ख़बर आहे त सिंधी सदाइण तोखे कान वणंदो आहे, पर तोखे शायदि ख़बर कान्हे कि असांजी सिंधी जाति केतिरी महान जाति आहे। अरे नो प्रॉब्लम। कौन से महान सिंधियों की आप बात कर रहे हैं? Where do we Sindhis stand in this world? अरे व्हाट आर यू टॉकिंग? अरे सिंधी त एॾा महान आहिनि, तोखे किथां शुरू कयां, छा तोखे ॿुधायां, किथां शुरू कयूं उनखे, कुझु ॿुधायूंसि? हिस्ट्री खां शुरू कयां? अच्छा, तो स्कूल में शहीद भगत सिंह जे बारे में त ॿुधो हूंदो, ठीकु आहे? त असांजो सिंधी हिकिड़ो हेमू कालाणी हो जंहिं आज़ादी जी लड़ाई में शहीद थियो हो। Is it? यस। स्पोर्ट्स में असांजो पंकज आडवाणी वर्ल्ड बिलियर्ड चैंपियन आहे। यस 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 Oh, wonderful. यस। ॿियो ॿुधाईस, मां ॿुधायांसि? Please, अच्छा तव्हां ॾिस ॿुधायो। केतिरा माण्हू आहिनि। हा, असांजो दादा, असांजो साधू टीएल वासवानी, हा, केॾो न वॾो संत आहे, मिलियंस ऑफ फॉलोअर्स अराउंड द वर्ल्ड। असांजो हिकिड़ो हो भगत कंवरराम, ग्रेट सिंधी सिंगर, सूफ़ी संत। हा, ऐं ॿियो केरु हो? इहो आचार्य कृपलाणी। आचार्य कृपलाणी, उहो बि गांधी जी सां उन मदद कई गांधी जी खे हिंदुस्तान जी आज़ादी जे लड़ाई में। ऐं ॿियो असांजो ऑफकोर्स जंहिंजी रोज़ असीं पूजा था कयूं, हा, असांजो इष्ट देवता झूलेलाल। झूलेलाल, हा, तोखे ख़बर आहे त हिननि सभिनि जे आदर में मान में गवर्नमेंट ऑफ इंडिया पोस्टल स्टैंप बि जारी कयूं आहिनि। Oh, that is so great. यस। अच्छा निकिता, तो मूवी ॾिठी अथई मुन्नाबाई MBBS, PK? Yeah, those are my favorite movies. यस। तोखे ख़बर अथई हू के ठाहियूं आहिनि? असांजो सिंधी राजकुमार हिराणी। यस। बस। हा? Are these movies made by Sindhis? यस। यस। अरे बॉलीवुड में तो सिंधियुनि धूम मचाई आहे। वो राग कौन याद अथई जिते तूं नचंदी आई, तूने मारी एंट्री और दिल में बजी घंटी यार टंग, याद अथई? ऐं राधा ऑन द डांस फ्लोर, हाँ, वो राग? Those are my favorite songs. Are these songs also made by Sindhis? एब्सोल्युटली। असांजो म्यूजिक डायरेक्टर विशाल दादलानी। ओ हाणे मज़ो आहे? अञा ॿुधायां? तूं साइंस तो पढ़ी थी, हाँ, तो नासा जे बारे में तो ॿुधो आहे त नासा जे स्पेस एजेंसी जी हिकिड़ी एजेंसी आहे, उते हिकिड़ो तमामु वॾो चीफ साइंटिस्ट आहे, एंड ही इज नन अदर देन असांजो डॉक्टर कमलेश लुल्ला। Oh, wow. चीफ साइंटिस्ट एट नासा। Oh, wow. ॿियो छा ॿुधायां तोखे? अच्छा, साइंस खां पोइ फाइनेंस, ICICI बैंक जी असांजी सिंधी भेण चंदा कोचर दुनिया में वॾो नालो कमायो अथई। यस I यस। have never heard all these, Papa. That means our Sindhis are so great. Yes, beta. Yes. Sindhis are great and you can share with others also. Yes, you should share with everybody. हाणे तोखे हेतन ग्रेट नाला त ख़बर पइजी विया। हाणे तोखे ॿुधायां थो त इनफैक्ट आई वांट टू आस्क यू समथिंग। असांजी बिल्डिंग में जेका कुलकर्णी फैमिली रहंदी आहे, हा, जंहिंजे घर में तूं ईंदी वेंदी रहंदी आहीं, हा, उनजो पुटु छा नालो अथसि? मोहित। हा, मोहित सां त तूं अंग्रेज़ी में गटर पटर कंदी आहीं, हा, बराबरि? पर छा तोखे ख़बर आहे वो पंहिंजे घर में कहिड़ी ॿोली ॻाल्हाईंदो आहे? Marathi. छो जो महाराष्ट्रियन आहे ऐं पंहिंजे पेरेंट्स सां मराठी में ॻाल्हाईंदो आहे। हाणे तूं ॿुधाए, तुंहिंजी जेका साहेड़ी आहे इहा सुजाता बैनर्जी, बेंगोली, उहा पंहिंजे पेरेंट्स सां कहिड़ी लैंग्वेज में ॻाल्हाईंदी आहे? Bengali. Exactly. Because other communities love their language. असीं सिंधी, we Sindhis also should love our language. असीं सिंधी सॼी दुनिया में पखड़ियल आहियूं। We are a scattered community. त हर सिंधी खे घुर्ज हुजे त वो पंहिंजी ॿोली सां प्यार करे, ठीकु आहे? त असीं प्यार न कंदासीं त असांजी ॿोली त गुम थी वेंदी। हा, त जे असीं पाण में हिक ॿिए सां सिंधी में ॻाल्हाईंदासीं ऐं पंहिंजे ॿारनि खे सिंधी सेखारींदासीं, पंहिंजा ॾिण यानी फेस्टिवल मल्हाईंदासीं, त असांजी
छा असांजी छा थींदो आहे हिनखे सुञाणप सुञाणप बराबर असांजी सुञाणप कायम असीं रखी सघंदासीं ॿुधायो सुञाणप छा आहे सुञाणप बाबा सुञाणप छा चइबो आहे हिनखे ॿुधाईसि Identity. आइडेंटिटी त वी विल बी एबल टू प्रिजर्व अवर आइडेंटिटी इफ वी स्पीक सिंधी नाउ टेल मी माय डियर डू यू विश टू लूज अवर आइडेंटिटी No, no, Papa. त हाणे ॿुधाए मिठी असीं सिंधी आहियूं त असांखे बि पंहिंजी मातृभाषा सिंधीअ में ॻाल्हाइणु घुरिजे की न न Yes, you are right, Mama. But you see, I can understand little, but cannot speak in Sindhi. अरे पुट पर तू कोशिश त करे सघीं थी न Yes, I will try, Papa. न न न न न न चओ मां कोशिश कंदसि हा मां कोशिश कंदसि ॾाढो सुठो मिठड़ी वेरी गुड ॾाढो ख़ुशि थियुसि मां ॾाढो ख़ुशि थियुसि हाणे तोखे मां ॿुधायो त सिंधी केॾा न ग्रेट आहिनि ऐं तूं त सिंधी आहीं त हिन जी माना छा थी तूं बि ग्रेट थी की न Why not, Papa? Sindhis are great, so I am also great. एक्सीलेंट हिन ॻाल्हि ते चओ झूलेलाल जय विश्व भर में टिड़ियल ऐं पखड़ियल असां सिंधियुनि बड़ जे वण वांगुरु न सिर्फ़ु ॿियनि खे छांव ऐं आश्रय ॾिनो आहे पर भारत जे अलॻि अलॻि राज्यनि चाहे विश्व जे अलॻि अलॻि मुल्कनि जे आर्थिक विकास में वॾो योगदान ॾिनो आहे ट्रेडिंग हुजे या मैन्युफैक्चरिंग बिज़नेस हुजे या इंडस्ट्री सिंधी पूरे विश्व ते छाइल रहियो आहे आत्मविश्वास मेहनत ऐं ईमानदारीअ जहिड़नि गुणनि सिंधियुनि खे आकाश जी ऊचाई ताईं पहुचायो आहे पूरब हुजे या पश्चिम उत्तर हुजे या दक्षिण हिकु क़ाबिल बिज़नेसमैन हिकु सक्सेसफुल ट्रेडर हिकु पावरफुल इंडस्ट्रियलिस्ट तौरु सिंधीअ पंहिंजी छाप छॾी आहे सुञाणप बणाई आहे मञियो वेंदो आहे त सिंधी वापार जगत में सूर्यास्त कॾहिं बि कोन थींदो आहे मास्टर चंद्र पिणु पंहिंजे हिकु कलाम में चयो आहे त इंसान जॾहिं चंड ते चढ़ाई कंदो त उते बि पकोड़नि जो दुकान खोले पहिरियों को सिंधी नज़र ईंदो इन टाइम्स ऑफ डिफिकल्टी some people break down while some break records इतिहास जे हिकु पन्ने जी कहाणी ईअं थी ॿुधाए त महाभारत जे लड़ाईअ खां पोइ सिंध प्रदेश वीरान थी वियो ऐं भॻवान श्री कृष्ण जे आदेश ते असां सिंधियुनि खे रोज़गार लाइ ॿियनि मुल्कनि ॾांहुं नज़र करणी पई सिंधी सिंधु नदीअ द्वारा सागर सां जुड़ी विश्व जे अलॻि अलॻि मुल्कनि सां वापार करणु लॻो ऐं ईअं सिंध वर्की बणियो विश्व जे अलॻि अलॻि मुल्कनि सां वापार कंदे सिंधी साहित्य सिंधी संस्कृतीअ जी सुरहाण चइनी दिशाउनि में फैलजणु लॻी सिंधी विश्व जे अलॻि अलॻि मुल्कनि में वञी वसियो ऐं विश्ववासी बणियो असांजी सिंधी ॿोली बि सॼे विश्व में फैली असां सिंधियुनि जी जनम भूमि भल सिंध रही हुजे पर असां पंहिंजी करम भूमि भारत ऐं विश्व जे अलॻि अलॻि मुल्कनि खे बणाई आहे सिंधी कॾहिं बि माज़ीअ में न रहियो आहे हमेशह वर्तमान में रहियो आहे नज़र हमेशह भविष्य ॾांहुं कई अथई ऐं पंहिंजा सपना साकार कया अथई सारे जग जो शान सिंधी आहे क़ौम महान सिंधी अहिड़ी निराली अहिड़ी सुंदर जातीअ जी मां संतान आहियां ऐं सिंधी हुअण ते मूंखे फ़ख़ुरु आहे आख़िर में मां सिंध जे उन महाराजा ॾाहिर सेन खे सलाम थो कयां जंहिं सिंध मथां थींदड़ आक्रमण सठा ऐं शहीद थियो मां उन नौजवान सिंधी हेमू कालाणीअ खे सैल्यूट थो कयां जंहिं देश लाइ आज़ादीअ जी लड़ाई लड़ी ऐं शहीद थियो मां उन्हनि सभिनी सिंधियुनि खे प्रणाम थो कयां जिन देश जे आज़ादीअ में पंहिंजे घर पंहिंजी ज़मीन
पंहिंजे प्रांत पंहिंजी जन्म भूमिअ जो बलिदान ॾिनो। मां उन्हनि सभिनी सिंधियुनि खे सलाम थो कयां, सैल्यूट थो कयां, प्रणाम थो कयां, जिन पंहिंजो ऐं पंहिंजी जातीअ जो शान वधायो आहे, जिन्हनि न सिर्फ़ु पंहिंजी पंहिंजी फील्ड में महानता सिद्ध कई आहे, कंट्रीब्यूट कयो आहे, पर असां सभिनी सिंधियुनि जे दिलनि ते राज कयो आहे। हा, मां ई वो सिंधी आहियां जंहिं कॾहिं भगत कंवरराम बणिजी संगीत जो जादू फैलायो, त कॾहिं साधू टी.एल. वासवाणी जे रूप में प्राणी मात्र ते दया कई, त कॾहिं आचार्य कृपलाणी जी भूमिका अदा कंदे आज़ादीअ जे जंग में महात्मा गांधीअ जो साथ ॾिनो, त कॾहिं हूंदराज दुखायल जे रूप में पैदा थी विनोबा भावे जे भूदान यज्ञ में योगदान ॾिनो, त कॾहिं भाई प्रताप बणिजी हिकु नई सिंध जी तलाश कई, त कॾहिं आम आदमी बणिजी रविंद्रनाथ टैगोर जे शांति निकेतन जी स्थापना में योगदान ॾिनो, त कॾहिं हांगकांग में रही सुभाष चंद्र बोस जो साथ ॾिनो। शहनशाह अकबर जे कोर्ट में दीवान गिदूमल जे रूप में माई हुअसि, ऐं माई दादा राम पंजवाणी जो पात्र निभाईंदे विश्व भर जे सिंधियुनि खे हिक ई धागे में पिरोइण जो कमु कंदो रहियुसि। असां पंहिंजी हिकु सिंध विञाई आहे, पर विश्व भर में अनेक सिंध ठाहिया आहिनि। जिते जिते वसे सिंधी उते उते आ सिंध। विश्व भर में टिड़ियल ऐं पखड़ियल असां सिंधियुनि खे भारत में पंहिंजी हिकु अलॻि ज़मीन मिले, उन लाइ भल कोशिशूं जारी हुजनि, पर हिन वक़्तु जिन हालतुनि में असीं सिंधी भारत में ऐं दुनिया जे ॿियनि देशनि में रहूं था, अचो अचो त प्रिन कयूं, पाण में एकता रखंदासीं, पंहिंजी सुञाणप क़ाइमु रखंदासीं ऐं विश्व भर जे साम्हूं हिकु मिसाल पेश कंदासीं। जग जो शान सिंधी आहे, क़ौम महान सिंधी।